मैं आज आपलोक देखुवाम जे निजर फोनत म्यूजिक प्लेयारत म्यूजिक बाजी थका अवस्था भिडिओ इन्स्टेंट भिडिओ केनेके बनाब पारि बिना एडिटिंग बिना एकु नकराके आरु ढाली दिब पारि केनेकुवाके माने कि आरु आजिकाली तो जाने आरु सबे सोशियल मीडियार मानु सबर फेसबुक इंस्टाग्राम टिकटक स्नैक भिडिओ आरु बहुत किबा किबि टिकटक तो नाइ बारु एतिया सो सेट टिकटकर कथा कले सागे केरोबा गात लागि गय आछे मानुहर किछुमाনৰ सागे गात लागि गय आछे तो एटुए कथाटो जे जाने सके जे भिडिओ एटा करूते जदि आपनार फोनत म्यूजिक प्लेयार बाजिओ आछे किबा एटा गान बाजिओ आछे आपुनि जदि भिडिओ करे ते आपनार हेइ गानटो अफ हो जाबो आरु भिडिओटो कन्टिन्यू थाकिबो जेहेतु आपनालोके जाने ते मैं कब जाऊँ जे हे गानटो जोनटो गान आपुनि बजाय आछे हे गानटो बाजी थाकोते आपुनि आपनार भिडिओटो केनेकुवाके बनाब पारे आरु धुनियाके एकु ना माने क्लियरली साउंडत एटा ओरिजिनल साउंडत भिडिओटो सहिते आपनार म्यूजिकटो एड हो जाबो क्विक आरु इन्स्टेंट एकेटा समयत एकेबारत तो मैं अपना बहुते जाने सके और बहुते नाजाने और जोने नाजाने शिकी लब और जोने जाने कमेन्टत कब जे मैं गम पाइছিলোঁ बा जानू मैं तेनेकुवाके केनेकुवाके बनाब पारे मैं आज आपनालोक देखुवाई दिम और ভাল लागिले भिडिओटोर लगत लाइक सबस्क्राइब और शेयर कर दिब और तो बोलक आरम्भ करूँ नेकी पोन प्रथमे आपुनि आपनार जोनखन एंड्रइड फोन सेखन लय लक हातत और लगते भिडिओ करिब सके भिडिओर केमेराटो अन करि लक आरो जेनेकुवाके कलो आमी इन्स्टेंट भिडिओ बनाम बुली तो मैं मोर मोबाइলৰ পৰা এটা গান বাছি লৈ আছো তাৰ পিছত আমি ভিডিওটো বনাই দেখাম আপোনালোকক যেনেকুৱাকে এটো MP3 মোর মিউজিক প্লেয়াৰটো খুলিলো আৰু মোক গান এখন লাগে তে মই গান এখন বাছি লৈ আছো যিকোনো গান এখন যিকোনো আপুনি ফুল গান লব পাৰে বা ৰিংটোন লব পাৰে বা যিকোনো লৈ লব পাৰে যেনেকে এটোৱে ললো আমি এই টিউনটোৱে ললো যেনিবা গান লোৱা নাই এই টিউনটোৱে ললো এই টিউনটোত আমি এতিয়া ইনষ্টেন্ট ভিডিও বনাব লাগে তো আপুনি কি কৰিব প্ৰথমত গানটো প্লে কৰি দিব প্ৰথমত মিউজিক প্লেয়াৰত গৈ আপুনি গানটো প্লে কৰি দিব তাৰ পিছত এবাৰ মিনিমাইজ কৰি দিব মিনিমাইজটো কৰি যেতিয়া কেমেৰাটো অন কৰিব তাৰ পিছত আপুনি ভিডিওত যাব ভিডিওত গৈ যেতিয়া ভিডিওটো অন কৰিলে তেতিয়া মিউজিকটো আমাৰ কি হ'ল মিউজিকটো অফ হৈ গ'ল কিন্তু ভিডিওটো হৈ আছে আপোনালোকে দেখি পাইছে ভিডিওটো হৈ আছে তে আমি মিউজিক প্লেয়াৰটো আকৌ বজাবলৈ আমি কি কৰিব লাগিব ওপৰত যোনটো ষ্টেটাস বাৰ থাকে ষ্টেটাস বাৰত যাব লাগিব ষ্টেটাস বাৰত গৈ পেলাই মিউজিক প্লেয়াৰটোক আকৌ এবাৰ প্লে কৰি দিব লাগিব আৰু তাৰ পিছত ভিডিওটো কন্টিনিউ থাকিব তাৰ পিছত আপুনি যিকোনো ভিডিও কৰিব পাৰে মিউজিকটোৰ সৈতে যিকোনো ভিডিও কৰি ল'ব পাৰে মিউজিকটোৰ সৈতে এনেকুৱাকে মই দেখুৱাই দি আছোঁ এনেকুৱাকে যিকোনো ভিডিও কৰি ল'ব পাৰে তাৰ পিছত আপোনাৰ ভিডিও হৈ গ'ল কমপ্লিট আপুনি পাউজ কৰি দিয়ক আপোনাৰ যোনটো গান বাজি আছিলে গানটো অফ কৰি দিয়ক আৰু আপোনাৰ ভিডিও হৈ দেখুৱাই দি আছোঁ আমাৰ যোনটো ভিডিও বনালো ভিডিওটো হৈ গ'ল আমাৰ আৰু এয়া ভিডিওটো দেখুৱাই দিছোঁ ভিডিওটো হৈ আছে তে আমি মিউজিক প্লেয়াৰটো আকৌ বজাবলৈ আমি কি কৰিব লাগিব ওপৰত যোনটো ষ্টেটাস বাৰ থাকে ষ্টেটাস বাৰত যাব লাগিব ষ্টেটাস বাৰত গৈ পেলাই মিউজিক প্লেয়াৰটোক আকৌ এবাৰ প্লে কৰি দিব লাগিব तो गाइस हो गल आमार भिडिओटो बाकी आपनालोके बुझी पाले सके भिडिओटो बनालो जेहेतु क्विक इन्स्टेंट बनालो और एकु करिबले ना यात जदि मैं एनेकुवाके बनाइছো आपुनि बेलेग निचिना जेनेकुवा खुशी तेनेकुवा बनाइ लब पारे तो आमार एडिटिंग नकराको आमी डाइरेक्ट ढाली दिब पारो एटा ओरिजिनल गानर साउंडर सहिते तो बहुत बेटार आइडिया और क्विक आइडिया तो जदि भिडिओटो ভাল লাগিছে लाइक सब्सक्राइब और शेयर कर दी जाते आगले और क्या लै पारो आपनोलोकर कारणे और लगते अकमान सपोर्ट राखिब जाते चेनेलखन अकमान ऊपरले गुसि जाए और बाकी बाय बाय।